सब्सक्राइब कीजिए हमारे चैनल को और लेटेस्ट अपडेट पाने के लिए बेल आइकन को दबाइए। मछली म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो विक्रम जो और हमसे रिसियाई के कहाँ जाला रजऊ, और हमसे रिसियाई के कहाँ जाला रजऊ, हमके नई हर घुमाता कल जाला रजऊ, हमके नई हर घुमाता कल जाला रजऊ, कल जाला रजऊ, कल जाला रजऊ, कल जाला रजऊ, हमके नई हर घुमाता कल जाला रजऊ, हमके नई हर घुमाता कल जाला रजऊ। मछली म्यूजिक रिकॉर्डिंग स्टूडियो विक्रम जो होइने बाबूगंज से सोड़िया दियाइबो, भोरही में जाके हम नैहर घुमाइबो, भोरही में जाके हम नैहर घुमाइबो, हरे गोंडा जिला के लहंगा दिया रजऊ, हमके नैहर घुमादा कल जाला रजऊ, हमके नैहर घुमादा कल जाला रजऊ, कल जाला रजऊ, कल जाला रजऊ, कल जाला रजऊ, हमके नैहर घुमादा कल जाला रजऊ, हमके नैहर घुमादा कल जाला रजऊ। सुमित सतीश अतुल यमन मोरी मोनीला तबतिया, शिवा निराला संग होला दूर गटिया, शिवा निराला संग होला दूर गटिया, अरे तोहरा नाही तन को बुझाता रजऊ, हमके नैहर घुमादा कल जाला रजऊ, हमके नैहर घुमादा कल जाला रजऊ, कल जाला रजऊ, कल जाला रजऊ, कल जाला रजऊ, हमके नैहर घुमादा कल जाला रजऊ, हमके नैहर